एक बेरा माता पार्वती महादेव ले पूछिस, स्वामी, कमरछठ के उपास काबर रखे जाथे अउ एकर महिमा का हे? देवी, ये उपास ह संतान के सुख अउ लंबा उमर बर रखे जाथे। एकर पीछे एक भावपूर्ण कथा हे, त सुन पार्वती। एक ठन गांव म कांसीराम अउ बंसीराम नांव के दुई भाई रिहिन। बड़का भाई कांसीराम के कोनो संतान नइ रिहिस। अउ छोटका भाई बंसीराम के लाली नाम के घरवाली अउ दू लइका, थंगड़िया अउ मुंगड़िया, रिहिन। लाली रोज दूध दही बेचत रिहिस। एक दिन शहर के मनखे मन कहिन, "काल कमरछठ हे, भैंस के दूध दही लेके आन।" कमरछठ म हल ले बिना जुते अन्न, पसहर चउर अउ भैंस के दूध दही के खास महत्व होथे। दई गे, हड़बड़ी म गाय अउ भैंस के दूध ला एके ठन में मिला दिस। ए बाबू, कहाँ गइला तुहूँ? सगरी तीर खेलत खेलत कहाँ गायब हो गइला? हे छठी माता, हमार भूल बर क्षमा मांगी ले। मोर लइका मन ला वापस कर दे मैया। हलषष्ठी मैया प्रसन्न होगे। मोर सुघर लइका मन। मैया हलषष्ठी प्रसन्न होके ओकर दुन्नो लइका ला सकुशल वापस कर दिस। तभे ले कमरछठ म महतारी मन संतान के सुख बर पूजा करथें।